प्रेम जाग गे, वो पक्षी के प्रेम ल देख के हृदय में प्रेम जाग गे काका, उद्यालक महाराज के। अब पिताजी ल जा कहूँ मोरो बिहाव कर दे कही, कहूँ कही, लेकिन डायरेक्ट कइसे कहे दई ददा ला, मोर बिहाव कर दे कही, कबे का मर्यादा के सवाल हे। सोचे बर जरूर सोचे हे, लेकिन चले लग गे कहाँ, हे नी? हाँ, ब्रह्मा के लोक अपन पिता दरबार पहुंचे लग गे उद्यालक महाराज। अरे ब्रह्मा लोक को, अजी ब्रह्मा लोक को, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्यालक देखिस अपन पिता ला, ब्रह्मा ल प्रणाम करे लगे, प्रणाम। हाँ, पिता श्री का। आ, आ बेटा, आ, आ, आ। हाँ, सुंदर, अउ वो तो डिग्री लेके आहे दादा, फर्स्ट डिवीजन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश हो गे। आगे बेटा कथे, हाँ पिताजी, माता रो डारिस, कहे लगे उद्यालक, अब्बड़ दिन में तोला देखेंव बेटा, अब काबर रोथस माँ, अब तो तोर सेवा च करहूँ मैं। अउ डिग्री ल देखिस तब तो खुश हो गे ब्रह्मा, कथे, बेटा मांग वरदान, सो मांग सो बर दूँ, बोल का चाहिए तोला? अइसे कही तैं तो सोचे रहे, मोर बिहाव कर दे कही, कहूँ कही, त डायरेक्ट कइसे कहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का चाहिए बोल किहिस गा, हे नी, उद्यालक उटपुटांग कहि पारिस, मोला लइका दे दे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो दिमाग लगाए, लइका दे दे कहूँ तब बर बिहाव करही, बिना नारी थोरे लोग लइका आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, उद्यालक का कहाथे, मोला पुत्र चाहिए पिताजी कहि दिस गा। ब्रह्मा कथे तथास्तु कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उसने नहीं त कइसे मैं बिहाव करूँ? त ओला पहिली नहीं कथे रे, कइसे? मोर कर लइका फैक्ट्री तेला जानत हस ते। मैं लइका बनइया हँव तेला, ते पुत्र चाहिए कबे तब नहीं बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, त जइसे मांगे तइसे तोला मिलही बेटा। पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद वो लड़की ल देखबे, तब तोर बिहाव होही। उल्टा गंगा बहाथे। पहिली लड़की ल देखथन, मन पसंद होथे, कइसे? ओकर बाद फेर बर बिहाव होथे ददा, त उहाँ उल्टा गंगा, का नाव दई? गुप्त दान अर्पण करे हे, हे नी? पहिली लड़की मन सज्ञान हो जाए त ममा दई मन ला बताए। इसने मन ला, हाँ, ममा घर जा रहा था, अउ पूछबे न दई तो नतनीन ला, एसो बिहाव बर तय होही ते शादी कर देते, नलवा जलवा, धान पान बने हो। तब ममा दई ल बताए, डोकरी दई मन ला बताए, जवान कन्या मन, उही मन ओकर संगवारी। अब तो डोकरी मन कर सुतन परन नहीं दे। दाई मन, मत जा उधर, खांसती है उसके पास जाती है। हाँ, एक दिन तहू खांसबे, दुखही। हाँ, तोला खांसी नहीं आही का? तोर नतनीन मन तोर सन नहीं आही, तब तोला कइसे लागही? कइसे? अरे, नाती नतरा ल देखे बर तो मन जियत रथे, बेटा के बर बिहाव कर डारे। नाती नतरा सुंदर, अइ नहीं आ जाए, अइसे कहिके मन सोचे, ओकर सुख ला त्यागबे, ओकर सुख से ओला विमुख करबे, त तोरो नाती नतरा तोर कर थोरे आही। कइसे? पहिली सज्ञान हो जाए ना, तब ममा दई ल बताए। हाँ, पूछे, ममा दई मन, एसो तोर बर बिहाव कर देतेन बेटी, तुंहर तो उसनेच हे। हमन गरू हो गए ना, तुंहर घर कहात रहा। नहीं बेटी, सज्ञान होथे तेला पर घर के आ बेटी बहिनी। अइसे कई डोकरी मन, हाँ, समझाए, अउ समझाए त कई झन मन कहि दे, हे नी? तब कई झन मन बताए ममा दई मन, ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दो। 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 करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो, ममा दाई हो, एसो मोर बिहा करा। बताए मन के बात ला, तब कहाय, "बेटी, मैं खंधो डारे हंव, लड़का वड़का बने ही दे डारहूं दारी।" देख, कतक पन वो बात रहिस। आजकल उंकर मन सन संजोगे नइ बने, हे नी? नतनीन अउ बूढ़ी जमबे नइ करे। कहीं डोकरी कहि दिही तो नतनीन नइ सहे, डोकरी पुटुर पुटुर लगाय रथे। कहीं जानथस ते? हाँ, ते जानथस रेमटी ह। वो जीवन ल जी चुके हे, ओकर चुंदी पाक गे फोकट का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई बुजुर्ग मन के आशीर्वाद हो, हे नी? अपन ले बड़े के आशीर्वाद होथे तब गिरस्ती म आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्याला कहे लग गे, हाँ, ब्रह्मा ते वरदान मांगे तइसने मिलही बेटा। पहिली ते पुत्र मांगे, त पहिली बेटा मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, ओकर बाद तोर शादी होही। उद्याला कथे, "अइसे कइसे होही? पहिली लड़की देखथे, त मन पसंद होथे, बर बिहाव होथे, त लोग लइका आथे ददा।" हाँ, ये मने मन में सोचत हे, हमरो ददा के दिमाग सेठियात हे का। वो विधाता हे ददा, वो कहि दिही ते कटे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई कोर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ब्रह्मा कहि दिही ते कटने वाला नहीं, ये हे नी? हाँ, ब्रह्मा जेनो लिख दिया छठी रात के अंग, राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। मैं कहि देंव बेटा ते कटे नहीं। हाँ, वो राई भर बढ़े नहीं ना, तिल भर घटे नहीं हो। ते पहिली पुत्र मांगे, तोर पहिली बेटा मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब तोर शादी होही। उद्याला कथे, अइसन होन नहीं देंव मैं। हाँ? कोनो लड़की ल देखबे नहीं करहूं, तब कहाँ पुत्र? हे नी, मैं बानी मिथ्या कर दूं पिताजी की। अउ बाप अउ बेटा म बात ठन गे ददा। उद्याला कथे, महूं कोनो नगरे में जाहूं, कोनो लड़की ल देखबेच नहीं करहूं, तब कहाँ पुत्र आही? तपस्या में बइठ गे उद्याला का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बियाबान जंगल में चल दिस, मोर पिता के बानी में मिथ्या कर दूं कहिके तपस्या में बइठ के भगवान के आराधना करत हे। तब श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। वो बता दे भाई, डोकरी दई ल, चुंदी पाक गे हे तेला। उधर तपस्या करत हे वो कहीं। सब ला ताली बजाना, अइसे मत कर रहा, मोला डर लागथे। नहीं, कई झन अइसे करे, भजस में तोला का करना हे, आय था, नहीं आय हे। हमला कइसे लागत तेला हम जान। ताली सब ला बजाना हे दाई ददा हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेव। पितृ मात स्वामी सखा हमारे। पितृ मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। तपस्या में लग गे, भगवान से जोग लगे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काकरो से कोई मतलब नहीं हे, केवल परमात्मा से मतलब हे नी। त वो तपस्या में लगे तेकर, हाँ, वरदान कइसे सफल करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुनिया को प्रवृत्ति में नहीं हे, त पुत्र कहाँ लही? ब्रह्मा ल बड़ा फिकर होगे, हे भगवान, मैं वरदान दे हूँ, अब मोर मिथ्या होगे मोर जबान ह, तब विधाता कोन कही दुनिया मोला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला दुनिया मोर, हाँ, का क्रेडिट रही? अइसे कहि ब्रह्मा सोचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करांव? तब तीन झन देवता ल बलइस ओ। हाँ, तीन झन अग्नि देव, वरुण देव अउ पवन देव ल बलात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देवता ल बलाय लग गे, तीनों देवता चले आय लग गे। अरे अग्नि देव जी, पवन देव, अरे वरुण देवता भैया, वरुण देवता भैया। ब्रह्मा लोक को, ब्रह्मा लोक को, आवन लागे रामा, आवन लागे रामा। ब्रह्मा लोक को, ब्रह्मा लोक को, आवन लागे रामा, आवन लागे रामा। जय। अग्निदेव, वरुण देव अउ पवन देव, तीनों देवता ल बलई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीनों देवता अइस ना, ब्रह्मा ल प्रणाम करत हे, प्रणाम प्रभु। कथे, आव, आव पवन देव। कइसे बलाए हस गा? कथे, अरे का बताएंव, एक ठन समस्या म फंस गेंव। मोर बेटा ल मैं वरदान दे हंव कि पहिली तोला, है नी, पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब तोर शादी होही कही। अब मोर बानी मिथ्या हो जाही, दुनिया म मोला विधाता कोन कही? तब मोर बेटा तपस्या म बइठे, अउ तपस्या म बइठे त तपस्या ल जगा देव तुमन तीनों देवता किहिस गा। एमन ल अहंकार रहय अपन अपन बल के। पवन देवता कथे, हमन ल बलई यार, ओकर टूरा ल जगाए बर। जाके हुदर देतिस ते उठ जातिस का। वो तपस्या म बइठे त कोई मामूली नइ होय दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तीनों देवता ल अहंकार हे, अग्निदेव, वरुण देव अउ पवन देव। अउ तीनों झन चल दिन तपस्या म बइठे हे तेकर। कइसे? ई हरे ब्रह्मा के लइका कथे, हाँ। ए हे काला रही, अभी बड़ोरा हवा मारहूं त उठ जाही कहा। अब जब हवा चलइस 49 पवन के बेग, सर, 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 एक, दो, त्री, 50 डोमरी गई। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हवय। है नी, अंधियार होतिस ते बरतिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब हवा मारिस दादा, वो तो चुंदी नइ उड़ाय ओकर। त गा, वो जगह ल बांध के बइठे हे ना। हाँ, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये गोठियात के मन बंधा जाय। इहां मंतर चलत हे, गोठियाबे वो। कइसे? वो जगह ल बांध के बइठे हे। कइसे? साधु संत बइठे हे ते फालतू हे का? वो जगह ल बांध के बइठे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कुकुर सबले बड़े साधु हे। कुकुर ह। हाँ? वो जेकर बइठे नहीं, वो दू भांवर घूमही, वो बइठी हो। बिछी मारे कहिके सुने हस कुकुर ला? धुन ओला सांप चाबे कहिके, भूत धरे कहिके सुने हस कुकुर ला? वो जेकर बइठे नहीं, वो चाहे कन्हो जगह बइठे, वो अइसे एक भांवर घूमही, वो बइठे मंत्र ला पढ़ के। वो गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल उही पाए। हव, हमन काबा काबा मंत्र जानत हन ते ठिकाना नइ परे। वो शुरू अक्षर ल पाए गायत्री मंत्र के, कहीं खुर्र के करही नहीं, भू कहे के शुरू कर देथे वो। ओतकीच ला जानथे, कहीं आत रहिथे भाग जाही, बबा गायत्री मंत्र शुरू करत हे यार। कइसे? बीज मंत्र हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकीच ला पाए, भू कही, बस, ये पार अउ कहीं नइ जाने वाला। लेकिन ओतकीच में ओकर जीवन तर जाथे, गांव गांव के रक्षा करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। तो मंत्र पढ़ के बइठे भगवान के आराधना करत हे, तेकर पवन कहीं बिगाड़ सकथे? पूरा हवा सिरा गे दादा, एकर प्रेशरे खतम हो गे। वरुण देव कथे, "भई गे देख डारे, बड़ भारी हवा उड़ा जाही का।" वो तो ओकर चुंदी ही नइ उड़ाइस हे कहा। कोन जनी भइया कइसे, वो तो जाबे नइ करे हवा। तोर हवा नइ गिस, नइ गिस, पानी कइसे नइ जाही? आ करा पानी बरसहूं नहीं, तभी कहां भागही पता लग गे। अब बादर घेरे लग गे दादा, चिड़ी ढा, बादर। एती देखना वो बादर गरजत हे, वो चमक गे रिहिस, अंते ल देखत रिहिस। कइसे? तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला ताली बजाना हे। हाँ, एकदम मानसून अवइया हे। अभी हल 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 गर्मी करत हे, अब फुहारा चलही अउ पानी गिरही ना, कतका सुंदर नींद परथे। उही ला तो अब पहिली पुराना डोकरा मन गाय हे, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे। हवा चलत रहय बोई बोई। घर जात हस वो? आही? आही त ठीक हे, वो नइ आही, सोच ले, जमानत लेत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भों भों हवा चले लग गे, जब पानी बरसाइस ददा, वरुण देवता हा, हाँ, बड़े बड़े रूख राई उंडे लग गे धार के मारे। लेकिन एक ठन तो बूंद ह पानी परतिस ओला, वो लइका कर एक बूंद पानी नइ जात हे उद्यालक करा, एकर पूरा टंकी सिरा गे। पवन देवता कथे, "ले ना, डींग तो मारत रहे, तो एक बूंद नइ परिस ओला।" अब कोन जनी भइया कइसे नइ जाय पानी के? तब तो अग्निदेव कथे, तोर हवा म नी उठिस, तोर पानी म नी उठिस, हैं? चरचरही त उठही नहीं कहाथे। जब आगी बरे के शुरू करिस, ओ कांचा रूख रहय ते मन आगी धधके लग गे। दन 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 आगी बरत हे ददा। एक भांवर आगी बर गे, लेकिन एक कनी गरम हवा तो ओकर कर जातिस, ओला पसीना नी छूटिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देवता, वरुण देवता, पवन देवता, अग्निदेव, ये तीनों अपन पूरा शक्ति लगा दिन, लेकिन वो लइका कहींच नी बिगड़िस। काबर? भगवान के आराधना करत हे, तीनों देवता गे रहा, ओकरे बर हमन ला बलाय हे यार, कहे। मुड़ी गड़ियाय गड़ियाय आइन गा। ब्रह्मा कथे, उठाय नी कथे, कहाँ गा, हमन नी सकन ओला किहिस। वो तपस्या म बइठे हे, हमन तीनों झन हार गेन महाराज। ब्रह्मा ल अउ फिकर होगे, हे भगवान, वरुण देव, पवन देव, अग्नि देव, ये तीनों देवता तपस्या ल टोरे नी सके। अइसने मोर टूरा मोरे बानी मिथ्या कर दिही का रे, कइसे करंव? हे नी, ओतकी जुवार नारद जी पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण श्रीमन नारायण। नारायण श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। नारद, हाँ, देखिस, प्रणाम पिताजी कथे, खुश रह नारद। मन उदास हे तब कहे लगे पिताजी, अरे काबर उदास हस, का बात हे? का बतावं बेटा, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। तोर भाई ह तपस्या म बइठ गे हे गा, हे नी? हाँ, तोर भाई तपस्या म बइठे उद्यालक। अब मैं वरदान दे हों ओला, हे नी? पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब तोर बिहाव होही कहिके। नारद जी कथे, उसने होथे का? हम तो सुने रहेन ते पहिली लड़की देखबे, तब बर बिहाव होथे, त लोग लइका आथे। अइसनो उल्टा वाला होथे किहिस गा। वो पहिली वरदान मांगिस, बेटा, हल्ला मत करो ना, ओए, चुपे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जोन होय, मैं वरदान दे डारे हों ओला, अब मिथ्या नी हो सके। तपस्या म बइठे हे, त तपस्या ल उठा ले, कथे तीन झन ल भेजे रहेंव, नी सकिस। जा नारद, कोई तो उपाय बता कथे। भगवान के भजन करत रही, तेला कोन बिगाड़ सकथे गा? कइसे? अउ ओला जगाना हे, त जेकर आराधना करत हे, तिही ल बला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर आराधना करत हे ना, उही ल बला ले। हाँ, तब तो ब्रह्मा कथे, अच्छा, अच्छा दिमाग बताय नारद, हे नी, उही ओकर तपस्या ल तोड़ सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे काकर? भगवान नारायण के आराधना करत हे, हे नी? भगवान राम के आराधना करे लग गे ब्रह्मा जी, हे प्रभु, मोर काम ला बना देते आराधना ला। सबके बनाओ ता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ ता बना दे, मोरो ला बना देते राम। ये का हो जाथे? ये बंद रखे ते नहीं सुना जी। हेलो। सबके बनाओ ता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ ता बना दे, मोरो ला बना देते राम। ए दया धाम, सबके ए दया धाम, सबके। अरे सियानी दुनिया भर के पद मितानी बिंद्रासन। अरे सियानी दुनिया भर के पद मितानी बिंद्रासन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घर आ जते राम। हे दया धाम, सबके हे दया धाम, सबके। हे दया धाम, सबके। हे दया धाम, सबके। भगवान प्रकट हो गे, प्रकट होइस तब कहे लगे ब्रह्मा जी, कथे मालिक, मोला विधाता बना त मोरे पुत्र बानी ल खंडित कर दिही, मैं वरदान दे हंव ते बानी ल सफल बना दे। तब भगवान राम कहे लग गे, ब्रह्मा जी, हाँ, ले कुछ समय के लिए उद्यालक के तपस्या से मन हट जाही। अब तपस्या टूटही ना, उही समय म अपन काम ल कर लेबे। कथे, बस कुछ समय के लिए तो महाराज, मैं अपन काम बना लूं। ले ठीक हे। अचानक उद्यालक महाराज के तपस्या टूट गे, अउ टूटिस त उठिस नहीं, त दियार चघ गे ददा, बड़े-बड़े सांप मन डेरा बांध डारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठिस, भिंभोरा जाग गे हे, खड़े होइस नहीं, बड़े-बड़े सांप मन निकले लग गे उहां ले। उद्यालक कथे, अरे मन उब गे, अब स्नान ध्यान करके पूजा पाठ में बइठना हे। तो गंगा में स्नान करे ला पहुंच गे कोन? उद्यालक महाराज। अउ जइसे गंगा में नहाहूं कहाथे ना, तब ब्रह्मा जी लीला रच दिस। गंगा ल कथे, "ए गंगा।" कइसे? "मोर पुत्र हे उद्यालक, स्नान करे ल जात हे। अउ जइसे स्नान करे बर आही ना, त नासिका म चघ जबे ते। अउ छींके त ओकर नासिका फट जाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुधिर निकल जाय किहिस गा। गंगा कथे, "कइसे गोठियाथस महाराज? सब अपन लइका के बने-बने सोचथे, ते ओकर नाक फूट जाय कहाथस।" अरे लीला हे, मोर बानी सफल करना हे, कइसे करों? कइसे? ले ठीक हे महाराज। जइसे गंगा में स्नान करे ल पहुंचिस हे, स्नान करे बर, हाँ, जाय लग गे गा उद्यालक महाराज। प्रणाम करके स्नान करना चाहिए। जगत तारनी गंगा, चाहे कुआं में नहा, बोरिंग में, तरिया में, चाहे टंकी के पानी में, गंगा तो हे का, हे गंगा मैया, कहि पांव परव नहा, अउ बिना पांव परे जे ढंग ले कूदथे, उला जोंक धरथे। ए दई, ए ददा, कहत रह, मरत रह। हौ, अउ हमन हरन जल्दी नहवइया, छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगथे रे, अउ एमन एड़ी रगड़थे, सी, सी कहि, ओ पचरी के छबना उखड़ जाही, ओकर बबा नी मानही। त नानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवाय रहे हे? कथे, एड़ी भर मसकबे तो ददा ल बांचही वो। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाही। त तो लइका मन नी नहाय गा, हमन मन, हम माता मन करा, "आ ना रे, नहवाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे," कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, ओ गोबर चटके रही ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कही, "छोड़ ना वो, छोड़," कही, अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। देखे ल मिले भाई, बोरिंग में, कुआं में, तरिया में। अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? हाँ, अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कर। त सिसरी में का फायदा हे वो? तुमन ल पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत सुत के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अब बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, "श्री राम जय राम," खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक दे। उहाँ धार दारी पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखे हम जमा दे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सोझे। अइसे कोर बनाथे तेला खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन बोजे। चाह बन गे, वो बोजे हे ते कहाँ जाही? चाह बन गे वो, अब बोजे त बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुराही मंगाई के। भजो, नी भजहू देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला थमन धर के घूमत हन। सब ला ताली बजाना हे। सुराही ना दैया के दोबारा मंगाई। पूजा थारी अंगना लिपाए हो माया मोर। पूजा थारी अंगना लिपाए हो माया मोर। एको ठन कांटा पिन धरे हे का एकर बर? अइसे बेधे लागथे ना। सुंदर सुरहीन गैया गौ माता गोबर। हाँ, ओकरे से गौरी गणेश बनथे, गौ माता गोबर से, अउ दूसरा गोबर के नी बने। भोरहा म झर। एकरे सेती पूजा पाठ ह ठिकाना नइ परत। कथा पढ़े ल पंडित देवता ल बला ले, वो आ गे। कइसे? सब सामान हो गे? कथे, देख ना बाबा, गौरी गणेश बनाए हो? हाँ। का नाम? लिखा हे? हाँ, अउ आबे भांची, हैं? दू घांव होइस हे, तीन घांव अउ आए लागे। गौ माता के गोबर, बिना गौ माता के गोबर के, है नी? हाँ, पूजा सफल नहीं। भले दूसरा सामान खंग जाही, बन जाही, गाय गोबर खंग गे त नइ बने। अउ गाय गोबर के ही गौरी गणेश बनथे। गोबर लाने हो? कथे, हाँ, हाँ। त जात रे गोबर लानबे, लइका ल भेजथे, कोन जनी वो भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, गौ माता गोबर से ही गौरी गणेश। अब अंगना दुवार लीपना हे त ओकरे गोबर से लीप, तब उहाँ लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ए बा, सुंदर उद्यालक गंगा म नहाय ल गिस ना, जइसे गंगा म नहात रहय, नासिका म चघ गे गा पानी ह। हाँ, जोर से छींक पारिस अउ छींकिस त नासिका फट गे। कोन जनी कब के तपस्या म बइठे हे, शरीर गरमा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाक डहर ले रुधिर निकलिस लहू ना, हे भगवान, अगर ये गंगा म गिरत हे त पाप लगही तब, उकर कमल फूल रहय त टाप ल टोरिस अउ पोंछ दिस गा लहू ल। लाल कमल अउ लाल रुधिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला घटोदा तीर में मढ़ा दे अउ नहाय ल भिड़ गे। हाँ, बस ओतकी तो चाहत रहय ब्रह्मा, ले अब नहा डार, कतका नहाबे ते किहिस। अब अतका मोर वरदान सफल हो जाही। अब वो फूल में रुधिर लगे, लहू लगे हे, उद्यालक। वो गंगा में चल दिस ददा, वहाँ झेलार में, अब बीच धार में बहे लग गे। कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरयू नदी, वो गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बहते बहते कहाँ आथे? अयोध्यापुरी। त अयोध्या में राज कोन करत रहय? रघु नाम के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राम मन के पुरखा हे, ओकरे सेती रघुवंशी कथे ओला। पुरखा अच्छा करम करथे त ओकरे नाम से ओला जाने जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली मालगुजार रिहिन, आज भी मालगुजार पारा जात हन कथे। कहाँ जात हस गा? कथे मालगुजार पारा। अउ ले देख ओकरे गुजारा चलत हे। अब मालगुजार कहाथे छे मन, काबर? पुरखा मन अच्छा करम करे रिहिन। हाँ, ले आ। का नाम? सोहन? हाँ, सोहन साहू के ओर से 21 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले आया, तहुआ। का नाम? दिशा। दिशा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, ये पर्ची मा लेख दगा सकेल। टप टप पढ़हूं त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रुधिर में लगे रहय, कमल फूल में रुधिर लगे हे, ते बहत आत हे, अतका खुशबू डाल दिस ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अउ रघु के ओकर बेटी के नाम रहय चंद्रकला। ओमन सरजू जी में स्नान करे ल गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सरयू नदी के तीर हो, राम जी के गढ़ गे हिंडोलवा। सरयू नदी के तीर हो, राम जी के गढ़ गे हिंडोलवा। गढ़ गे हिंडोलवा, डोल गे हिंडोलवा। गढ़ गे हिंडोलवा, डोल गे हिंडोलवा। सरयू नदी के तीर हो, राम जी के गढ़ गे हिंडोलवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन गे रहय, सात सखी एती, सात सखी एती, अउ जवान कन्या मन स्नान करत हे गा, अपन अपन सुल के रथे ना, अपन अपन जहुरिया रबे तब अपन अपन सुल के चलथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, अउ कुमारी मन कथे, "आज सरजू जी स्नान करे ल जाबो या, चलो।" शीतल मन सुगंध हवा चलत हे, अउ गुनगुनात चला जात हे, 15 कन्या रहय ओमा। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। सुंदर चले जात हे, सरयू रुख लहरा मारत हे। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मन सुगंध हवा चलत हे। 15 कन्या रहत हे, मन जझरंग जझरंग पानी में कूदे अउ रेस्टिप खेलत गा पानी बुड़ौला। उसने हऊ मन खेलन पहिली। हाँ, अब के लइका मन तो डूफले ल जाने न कहीं जाने। वो टंकी में नहाते हे, तरिया में काला डूफले ल सीखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर जाना मन हमन नंदिया में नहान, कत पूरा आय ततकी पूरा में नहान कूदन, डूफले ल सीखे, नहीं, नहीं। हाँ, हमला वहाँ नंदिया में फेंक दे, नहात जाबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, बालपना में सब सीखे के, आजकल तो सब हमन घर खुसरा हो गया। तंदुरुस्ती रहा पहिली के लइका मन में। मंझनिया भर तो गर्मी में आमा खान अउ तरिया में डूब गई हो। दिन बुड़े त निकलन, आँखी कान ललिया जाय। कहाँ के लू अउ का? अउ आजकल के लइका ल मंझनिया लेके तरिया में बोर दे, अउ सूजी पानी लगवाए लाग गे। निमोनिया हो गे या कथे, नहीं होई। वहाँ फ्रिज में खुसरे रहबे त। अब उसने हो गे, खान पान बिगड़ गे। 4 महीना गर्मी का आय तेला नहीं जाना। हाँ, धूप है, चल, चल इधर। या, 4 महीना के बरसात में पाँव नहीं भीजे पानी में। चल, चल, बारिश हो रहा है, चल। ठंडा, बड़े बड़े रजई गोद्दी। भाई, ये शरीर है, सबो बर काम ही का? गर्मी सही, ठंडा सही, बरसात ला सही, तब तो शरीर बढ़िया रही। अउ विपरीत चलत हन, एकरे सेती बीमारी आ। कारण का है? पहिली सुने रहे, लू लगे रहे कहिके, न चप्पल, न फप्पल, कहीं नहीं। पहिली डोकरा मन कतको भोमरा जरे, बिना चप्पल के दूसरा गांव चल दे, आ जाए, दिन भर रेंग दे, लू लगे कहिके सुने हस? कइसे? बीपी हाई हो गे कहिके सुने हस? बासी खवइया ल थोरे बीपी होही, हमन उसनाल खात हन त होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के चीज हमर विपरीत चलत हे, एकर सेती शरीर हा, हाँ, कई प्रकार के, हाँ, बीमारी घेरत हे। कोरोना हे ते मइनसे बर तो आहे, अउ दूसरा चीज होय कइसे? अउ मन दूसरा चीज के उपयोगे नहीं करे, एकरे सेती उनकर शरीर बढ़िया हे। हमन कई ठन उपयोग करत हन, एकर सेती शरीर हमर कमजोर हो गे, है नी? डर हो गे, कोरोना आ गे, हाँ, दूसरा ल कोरोना होय डर में दूसरा मर जात हे। है नी? परोसी ल कोरोना हो गे नी, त दूसरा परोसी मर जात, ददा, ए बाबा, महूं मर जाहूं का कही? वो कोरोना होय ते बांच गे, वो जेला नी होय रही ते मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब एक ठन गाना बने हे पुराना, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया। हाँ, जगन्नाथ साहू खपरी वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मरे के बड़ डर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे बर मरे बर डर रही ते भगवान थोरे मिलही। कइसे? मरे बर डर रथे ते नी मिले भगवान। मृत्यु सबले बड़ सत्य हे जी। भक्त प्रहलाद वह चिता में बइठ गे, चिता में। चिता में बइठी ते बांची। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता, वो फुहारा दे ते में प्राण निकल जाही ददा। त चिता में बइठी ते बांचिस, मरे बर नी डर रही ते भगवान मिल गे ओला। भक्त ध्रुव 5 साल ले दई के अचरा ल नी छोड़े ते लइका गांव छोड़ के चल दिस भगवान ल खोजे बर। भगवान मिलिस। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। इरू बिच्छू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, न उहाँ लाइन, न चिमनी, न कहीं नहीं। भगवान भरोसा, भगवान एक दिन मिलिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल हमन मरे बर डर्रात हन। अब मरे बर डर्राबे, तब डर्राबे तभो मरबे, नी डर्राबे तभो मरबे। मरना सत्य हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओ वैक्सीन लगवात हे, अइसे हाय हे बांधत हे, अइसे, अइसे चेंदरा ल बांधबे तहन बांच जाबे। बड़े बड़े वरदान पाइन ते मन नी बांचिन, हिरण्यकश्यप असन ह नी बांचिस, त तोर चेंदरा बांचही तोला का कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम कोरोना काल भर नी बांधेन, हमला बकासी लाग। नी बांधन बाबा, मारबो त मारबो, देखे जाही कही। हमन दुनिया भर बोलइया मन ह काला अइसे तोपे रबो वो मुंह ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मइनसे बर आहे वो बीमारी ह, हाँ, अउ दूसरा जीव नी होय। कुकुर ला लगे हे वैक्सीन, धुन गरम पानी पीथे हो। तोला कोरोना होय, तोरे जूठा ल खा दिही। गांव भर ला कोरोना होय, सबके जूठा ल खा दिही, अउ डामर रोड में सुत देथे, आ चपक तोर हिम्मत हे ते। है नी, वो कोरोना वाला जूठा ल खा के नींद भर सुतथे, हमला परोसी ल कोरोना होय ते दूसरा घर के मन नी सुतन। मानथस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मरना सबले बड़े सत्य हे भैया, अउ बिना कारण के कोई मरे नहीं, हे नहीं, अउ मौत आही तेला कोनो रोके नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हैं? यहू डर्रा गे रिहिसे हे। सब पेपर में पढ़े कि न्यूज में देखे, कोरोना होता है उसको सुगंध नहीं आता है कहे, यहू सूंघे, नहीं आइस। नहीं आइस तहान एक बलाडर पानी धरे अउ जंगल डहर जाए रहा। अउ टंगिया धर के भका भक काटे, पसीना छूटे, अउ पसीना छूटे त सूंघे, हाँ, अब बने हे। घर आए, रोज यूं त बिहनिया सुते त फेर नहीं महके, फेर टंगिया धरे, फेर बलाडर में पानी, अउ फेर जाए जंगल डहर उजारे, हे नहीं, फेर पसीना छूटे, गरमाए त सूंघे, हाँ, फेर अब आत हे कहि फेर आए। अइसने में कोरोना ल भगा डारिस हे, ओती ल देखना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा होही, हे नहीं, दया होही, ओकर विश्वास करबे त काबर प्राण देही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे। पूनम चंद, रेखा बाई, भेड़ी कला से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। संतु यादव, जसवंत यादव 20 रुपये द्रव्य दान अर्पण, थान दास साहू 20 रुपया, कौशल यादव 30 रुपया, बल्लू श्रीवास, जीतू श्रीवास, राजा श्रीवास 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। धनेश साहू और पूरे परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। कमलेश मेहर 100 रुपया, कृष्णा मेहर 20 रुपये द्रव्य दान अर्पण। चैन सिंह श्रीवास एवं श्रीवास परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान। वार्ड क्रमांक 10, राधेलाल श्रीवास, तीन झन होइस हे अभी, 8, 6 अउ 10, अउ के वार्ड के बाँचे तेला तुमन गनत रहाव का? अउ जेमन नी दिही नी तेला अगले पंचवर्षी में तुमन देखो। हाँ, लव कुमार श्रीवास की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रेवती बाई साहू, आंगनबाड़ी सहायिका एवं सब परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान। फूलबाई भेड़ी कला से 20 रुपया। देविका साहू, देवयानी, लिसा, गौरव, जानवी, गिन्नी 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। तियांश, ईशा, बीना साहू की ओर से 20 रुपया, दीक्षा सिंघोला से 21 रुपया, राधा साहू 50 रुपया, गोविंद यादव 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, राहुल सिन्हा 50 रुपया, अवध सिन्हा 50 रुपया, देवादा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। चंद्रकला नहात रहाय, अति सुंदरी कन्या, राजा रघु के ओकर बेटी, उही ल बहू बनाहूं कहिके सोचे हे ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फूल में अतका सुगंध डाल दिस, त फूल अब बहात आत रहे ना, त जेती चंद्रकला डुफला जाए, फूल ह उही डहर नाचे गा। अई काय महकथे दई कहि देखिस ते फूल आत हे, टाप ले ओ फूल ल धरिस, हाँ, अउ ताकत भर सूंघ दिस ओ। अउ जइसे सूंघिस हे, त नासिका से वो रुधिर ह गर्भ में प्रवेश कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रकला के। अउ जइसे गर्भ में प्रवेश करिस ना, चंद्रकला गर्भवती हो गे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, अब 3 महीना होय त गर्भ बढ़े लग गे गा। अब गर्भवती होइस ना, तब ओकर महतारी देखे लग गे, "अई, ये कइसे दिखथे दई?" माता मन समझ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो ओकर पिता ल नी बताते हुए चंद्रकला के माँ कहे लगे, "बेटी, ते कइसे दिखथस?" कथे, "मैं तो बने हंव माँ," कहाथे। कहे लगे, "बेटी, कोन राजकुमार से ते प्रेम करे हस? कोन राजकुमार से तोर प्रेम हे? ओला बता, मैं ओकरे संग तोर विवाह करवा दूहूं बेटी।" "ते कइसे गोठियाथस माँ? आज तक मैं कोई राजकुमार ला नजर उठा के नहीं देखे हों। तब तो उठाइस रहपट अउ मारिस गा दुष्टिन, हैं? ते गर्भवती हा। अउ गर्भवती हस किहिस तब तो चंद्रकला रोए लग गे। वो का जाने, लीला ल का जानही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे चंद्रकला, माँ, अइसे मोला पाप के भागी मत बना। आज तक मैं कोई राजकुमार ला नजर उठा के नहीं देखे हों। अउ ते कइसे कथस दुष्टिन, मैं तोर माता हों। अउ ते गर्भवती, तेला नहीं जान। बोल, कोन राजकुमार से ते प्रेम करे हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रकला रोए लग गे, माँ, मैं आज तक कोई, हाँ, राजकुमार ला नहीं देखे हों, वो तो लीला ब्रह्मा के। तब कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने, हरि तोर लीला ला कोन जाने, हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। का करे, आज ले तोर आना जाना बंद, सखी सहेली संग जाना आना बंद। कुमारी कहे लगे, माँ, ते जइसे कबे तइसे करहूँ, लेकिन मोला इसने अपलोक मत लगा दुष्टिन, ते मोर कर झूठ बोलथस, गर्भवती हस ते। समय बीते लग गे, 4 महीना, 5 महीना, राजा के आघू म आन नी दे गा। हाँ, अगर रघु राजा जान डारही, ते जियत काट दिही। अइसे कहि के कहे लग गे, कहाँ हे कुमारी, नी दिखे चंद्रकला? कथे, तबियत खराब हे महाराज, आराम करा। समय बीते लग गे, कतक दिन ले छुपाबे? गुमा सुमी बात मंत्री ल पता लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री ल पता लगिस त एक दिन देखिस कपाट के सेन बल ले सही गर्भवती हे। जाके कहे लग गे, महाराज, दुख अउ सुख के बात ल बताना मोर धर्म हे, तो नमक खात हों। नगर में कोई प्रकार के, हाँ, चीज होही, गोपनीय हे, तेला आप ल बताना मोर धर्म बनथे, कहे लग गे। हैं? आराम से बता। ललिता, टार्जन, अउ? बने गोठिया ना वो। समझ नहीं आथे मोला। ललिता, टार्जन जस, जय, जय, लिख। हाँ, नहीं समझ आथे तोर गोठ मोला। हाँ, तोर जीभ ह सटत हे ना। ओमे लिख दे ना ता। ये दे लिख। टार्जन जेट, जेट। हाँ, हाँ। ललिता टार्जन जेट साहू, अउ जनपद सदस्य। अब ओकरे सेती गा वजन हे ना नाम ह। जनपद सदस्य कहीं पहिली निकलथे, हम समझ जा रहे थे। अउ यादव परिवार की ओर से 10 रुपया। अउ जनपद महोदया ललिता टार्जन जैन, हाँ, साहू परिवार की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। दामेश्वर साहू की ओर से 10 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी साहू, नंदी साहू, हाँ, मदन साहू 25 रुपया और नंदी साहू 25 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरवावन, हिरवावन साहू, हिरवावन सिलावत। थोड़ा आवाज से गोठियाबे, गोठिया। अनसोईया, हाँ, अनसोईया यादव की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। कुमकुम, हाँ, तनुजा 50 रुपया, लेकांश 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हिरवावन सिरवास। हैं? हिरवावन सिरवास। हिरावन सिरवास। उही हरे का? तुम्हरे वाला हे? त पइसा एती लाथे, ते एती लाथे। तिही ने नाम ते वो। हाँ, हिरावन साहू की ओर से 151 रुपया द्रव्य दान। श्रीवास, हाँ, हाँ, श्रीवास परिवार की ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले अउ आथे। पूजा साहू के ओर से 20 रुपये द्रव्य दान। हाँ, अइसे लिख दे करो, लिख दे करो। काबर अब समझ नइ आही, हाँ, हमर कान ह भर जा रथे बजई में। एको कनी 151 रुपये दे हस का? हाँ, हो तो के दाई, अउ काके गाँव जाय बोला। बिंदा गोकुल साहू ठाकुर टोला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल जाके बताए लगे, महाराज, मोर धर्म हे आपके हित अनहित ल मोला बताना, मोला मंत्री बनाए हे। अइनी कहे लगे, मंत्री जी, जो भी बात हे तेला ते बेधड़क बोल। कहे लगे, मोला सजा त नइ देबे महाराज, बात अइसने हे। कथे रे, कुछ भी बात हो बोलो। तब तो कहे लगे रघुराजा ल, महाराज, आपके पुत्री गर्भवती हे, निकाल ले तलवार, ए मंत्री, मोर बेटी के चरित्र में दाग मत लगा। कथे, भले मोला मार दे महाराज, आंखों देखल मैं बतात हंव किहिस नी। राजा रघु तलवार लेके दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोतीलाल तिजिया साहू, भेंडरी कला से द्रव्य दान अर्पण। पवन कुमार साहू 100 रुपया, चौबे परिवार के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तलवार ले दौड़े लग गे रानी। अइसे किहिस, कड़ा आवाज ला देखिस ना, रानी समझ गे बा, कतक दिन ले छुपाहूं, पाप ह काला छुपही। कहे लगे, महाराज, कहाँ हे पुत्री? ओकर चरित्र में ते पर्दा करत हस, कहाँ हे, निकाल। तबियत खराब हे महाराज, माँ के अब्बड़ ममता हे, मारिस दरवाजा ल तोड़ दिस गा। जाके देखथे त गर्भवती दुष्टी, आज मोर, हे नी, नाक ल, हाँ, गिरा दे, तोर असन बेटी ल जिए कोई अधिकार नहीं, के तलवार उठाए रहय गा। कहे लगे, पिताजी, मैं कोई पाप नहीं करे हंव। कथे, त ये का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप नहीं करे त गर्भवती कइसे हे? उठाए तलवार, मंत्री हाथ ल पकड़ लिस, महाराज, पुत्री के हत्या करके आपके नाम थोरे होही। कइसे? हाँ, एला का करों मंत्री, आज मोर कुल ल बदनाम कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने बेटी मोला नी चाहिए कहिके। तब मंत्री कथे, महाराज, एला मारबे, अब बेटी के हाथ से, हे नी, खून से हाथ ल रंगबे, तब शोभा दिही का? कइसे? एकर कई उपाय। एला देश निकाला दे दे, अउ देश निकाला देबे त मरे के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री ल कथे, मंत्री, अर्धरात्रि के एला देश निकाला दे दे, अयोध्यापुरी से निकाल दे। अउ कल एला देखे तो फेर ते नी रहस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा अउ रानी दोनों रोते हुए चले लग गे। चंद्रकला रोए लग गे, पिताजी, मैं कोई पाप नहीं करे हंव। कोन माने? वो तो गर्भवती हे, लीला भगवान के, का करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे, गावत वेद पुराण ह थक गे, नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। धर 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 रोए लग गे। अर्धरात्रि के रथ तैयार करिस, अब मंत्री कहे लगे, "बेटी, इहाँ रबे तोला मार दिही, दुनिया में जीबे खाबे तो बेटी, चल मोर साथ में।" कहे लगे, "मंत्री जी, भले मोर पिताजी मोला मार देतिस, लेकिन अइसने मोर चरित्र में दाग लगा के मोला जिंदा छोड़त हे, मैं नी जांव, भले मोला मार दो, सुरी दे दो, फांसी दे दो।" कहे लगे, "बेटी, ये जीवन अनमोल हे रे, जीबे खाबे कोनो डहर रे," कहिके जबरदस्ती रथ में बइठार के लेगे लगे बियाबान जंगल में। हाँ, उतार दिस, घोड़ा दौड़ाय लगे, गर्भवती ते कतक दौड़े, "मंत्री, मोला मत छोड़ मंत्री जी, भले मोला मार दे।" का करे, देश निकाला के हे नी, हाँ, नियम हे, छोड़ दिस ओला। मंत्री वापस आ गे, वो जंगल में बाघ भालू मन आवाज लगात हे। हाँ, तनिष साहू, छोटू साहू के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाघ भालू मन आवाज लगाय लगे, कहे लगे, "आ महाराज, आ मोला भोजन बना ले, ये जिए के अधिकार नहीं हे मोला, तोरे भोजन बन जाहूं," कहिके आय बाघ भालू मन, वहू मन कहीं नहीं करें गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ जेकर भगवान रक्षा करत हे, ओला खाने वाला, मारने वाला कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाला बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 सुंदर, एक कन्या रोवत हे, उही डहर ले एक साधु पहुंचे लगे सबेरे के बेरा, गालव ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि चेला हे गालव ऋषि महाराज। अउ गालव ऋषि आत हे ते कन्या रोत रहय, महात्मा देखिस तब कहे लगे, "बेटी, अरे बियाबान जंगल में ते का करत हस?" "का बतांव महाराज, हे नी, आप तो त्रिकालदर्शी, सब जानने वाला।" साधु आंख मूंद के देखिस ते सब ल देख डारिस ददा। ये लीला का करे, गर्भवती कइसे होहे? ये ब्रह्मा के लीला हे। अउ साधु मन उसने में सहमति दे देथे। कहे लगे, "बेटी, अरे जेकर कोई नहीं हे, तेकर भगवान हे रे, चल हमर साथ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम में लेगे लग गे। अउ आश्रम में लेगिस तउ साधु मन सकला गे। "कोन हे महाराज?" कथे, "बेटी हे, हे नी, ये वन में मोला प्राप्त होइस हे। अउ आज ले आश्रम में रही अउ सबके पुत्री के बरोबर, हाँ, बेटी के बरोबर रही।" सब साधु मन आशीर्वाद दे लग गे। ऊंहचे चंद्रकला निवास करत हे गुरु आश्रम में। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 10 महीना होइस त प्रसव दर्द शुरू हो गे गा। साधु मन कथे, "इहां त हमन सब साधु साधु हन, कइसे करन महाराज? अब पुत्री ल प्रसव दर्द होथे, त आसपास के गांव जाव अउ सुईन मन ल बला के लानहू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू झन साधु उहां, दू झन साधु उहां गिन, अउ कहे लग गे, "सुईन काम कोन करथे हो इहां?" तब गांव के मन हांसे, "तुमन का करो गा, साधु साधु मन सुईन काम करथे।" "नहीं, वो हमर बेटी हे एक झन, अउ बेटी ते प्रसव दर्द आ, उसने चल बबा," कहि, पांच झन ओ गांव लागे, पांच झन ओ गांव, 10 झन सुईन। अउ जाके देखिन त गर्भवती आथे त कुंवारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेती ले गर्भधान होय, कती ले, नासिका के तरफ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुधिर लगे रहिस फूल में तेला सूंघ दिस, अउ नाक डहर ले गर्भधान होय, त पैदा घलोक नाके डहर ले आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त वो लइका ऊपर डहर चघे गा, अउ ऊपर डहर चघे ल धरे नहीं, तब हड़बड़ा गेजरा दे लग गे मुंह डहर ले। सुईन मन कथे, "आई, आई, हमन इसने केस कभू नहीं जानन दाई। ये दुनिया में चरित्र नहीं होय तइसे होथे, ये नहीं बांचे, ये ताकि कहां ल लड़े रथे कहिके, हमन बदनाम हो जाबो," कहिके सुईन मन भागिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकल गे सब सुईन। इकर मढ़ा ना, इकर मढ़ा दे, मैं समय में पढ़हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात हो? जात हो? ले जाव, एको झन अउ चल दे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुईन मन सब निकल गे, गुरु कथे, ये नी बाँचे बबा, हमन अतका जचकी करवाएन दई, अइसने नी, वो तो ऊपर डहर चघथे, आँखी कान ल लड़ेरथे, हाथ मतलब मुरकेटाथे किहिस गा। कहे लगे, तुही मन बतइया हो, तुही मन फाइनल कर दूहू का, मरइया अउ जियई ला। बइठ गे गालो ऋषि महाराज, अब माला जाप करे लगे, मालिक, अगर मन क्रम वचन से तोर सेवा करे हों, ते आज वो जच्चा अउ बच्चा दोनों सही सलामत रहय, कहिके आँखी मूंद के माला जाप करे लगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? माला जाप करे लग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कृपा होथे नी, त कोन्होच नी लाग, अउ ओकर दया नइ हे नी, त गांव भर रबे त कहींच नी करस। कतको बड़वा सिविल सर्जन ल लान, वो का करही? ओकर इच्छा नइ हे ते। त ये दे, एकर जनम ठुठी मौली में होय। देवता का, हाँ? माता गर्भवती रहिस, अउ गर्भवती रहिस त नींदे कोड़े ल जाय पहिली। अब पूरा आय रहय गा, अतका पानी नहा गे, दर्द उपक गे ओकर, अउ दर्द उपकी तब अतका पानी धन तो नहा गे, नी त नरवच में हो जातिस के। का पानी रहय? माता जी गर्भवती रहिस, अउ नींदे ल गे रहय, अउ दर्द उपकी तहन मैं घर जात हों बहिनी कि देख ओकर हिम्मत ल, नंदिया ल नहा गे भई, पूरा चलत रहय तेला। त गांव में हमर जंगल डहर ठुठी मौली रथे, अतका बबर खूंटा नी गड़े रथे, एती रथे नी। मौली माता जी, त ओ गांव हमर सिहार मन में रथे, उही नंदिया खाड़ में मौली माता हे गा। हाँ, ठुठी मौली, नी सकी दर्द नी, त उही ठुठी मौली ला लइस, मैं का करों माँ कहे, उ ठुठी मौली कर पैदा आगे कर। हाँ, देवता करा, देवी करा पैदा आय। तब तो आज कथा म आथे, अलवा जलवा थोरे आही। अइसे पैदा आइस, कल खटिया म जोर जुरा के नानी, कइसे? अउ रात को माता करा आगे, ओह टुकनी धर के छिटही लुगरा पहिर के, बने सुताबे बेटी, हैं? कहीं नी होय तोर लइका ला कहे। त मर्द हर अब्बड़ देवता हे, सौंहत आ जथे मइनसे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो डहर हे देवता, कइसे नी रहे? ओकरे कृपा से गांव बसे हे का? गांव सब ले शीतला ठाकुर देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसने दिया? ठाकुर दिया। वो जतका देथे तेला उही देथे। आजकल तो हमन उहाँ भारा लेगे बर हमर जी अखरथे। पहिली भारा लेगे भई, गांव में सब खरही रचा जाय, गांव बनाय बिना, ठाकुर देव चढ़ाय बिना, है नी, मीजन नी, अब तो कहाँ के खरही, उधार मिलथे, उधार ले जा, हरू हो जाथे कर, ते हरू हो गे दुखही, एको दिन पेरही तब पता लगही, त तो गांव गांव बिगड़त हे गा। कइसे हो गे? कथे, हमर गांव बिगड़ गे भइया, कथे, अउ बेचबे उधार ले धान ला। अरे एक ठन तो भारा ल भगवान के नाम से चढ़ा दे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गांव के रक्षा करइया ठाकुर उही देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो, मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो। मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो, मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो। जनम देवइया करम लिखइया, जनम देवइया करम लिखइया, दाई ददा तोला समझंव हो। मोर गांव के, मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो। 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 मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो, मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो। मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो, मोर गांव के शीतला दाई तोला वंदन हो। लीला भगवान के गालो ऋषि माला धरी, अब अउ माला जाप करे लग गे गा। देखो भगवान के लीला, वो लइका जइसे गर्भ से ऊपर बढ़त हे ना, त आकार ह ओकर छोटे होए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, प्रभु प्रसाद कछु दुर्लभ नाही। भगवान के याचना करबे त इच्छा ल पूर्ण करथे वो। जच्चा अउ बच्चा दोनों बांच जाय। अउ जइसे ऊपर चघत नहीं वो लइका, हाँ, छोटे होत जाय, हाँ, दर्द त होबे करही भई, आगू ए डहर ले पैदा आथे तब टोंटा म ही, तब सांस कति ले लेबे। प्राण निकलो निकलो होथे, मरे अउ जिए के बेरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नासिका डहर ले फुट ले मच्छर बरोबर गिरिस गा। अउ जइसे गिरिस हे, तब तो 10 महीना के लइका कोठेल्ला केहेंव केहेंव रोए लग गे गा। तब तो सुन म नहीं आगे तइसे लागथे आगे। जाके देखथे त जच्चा अउ बच्चा दोनों सही सलामत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका ल देखिन खुश होगे बबा, अउ जोरदार लइका दई हाथ हाथ ए लइका ल धरिन, गाल अउ सिका नान दिन। कइसे हे महतारी? कथे बने हे। नवाइन खोरइन, नार फूट छीन दिन, लइका ल दे दिन, ए दे बेटी, तोर पुत्र। पुत्र मोह म फंस गे। हाँ, चंद्रकला लइका ल देखिस तहन सब दुख ल भुला गे गा। हाँ, प्राण ल सौंप के पैदा करथे माता मन, हे नी? अउ लइका ल देखिस सब दर्द ल भुला जाय। हाँ? अउ उही लइका मन बाढ़थे तहन, "का करे हस वो हमर बर?" कथे, या। वो का करे तेला वो जानही बिचारी। कइसे? तोर ऊपर प्राण ल ओधा दिस। कइसे? जीवन ल निछावर कर दिस, अउ का करही? पालन पोषण कर दिस, अउ। त आजकल उसने हे लइका मन, घर के महतारी के सेवा नइ करे, वह पथरा के देवी पूजा करे जात हे। घर के दई कथे, "रात दिन खांसत हथों बेटा, एको सुधी लग, रात भर में मर जाबे वो।" साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ दे ओकर बाई ल कहन दे, "चल न जी, वहां से यहाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए।" दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। आजकल अइसनो बेटा हे। हाँ, मैं नइ कहत हंव बाई के बात मत मानो कहिके, ओकरो बात मान, लेकिन जियत ले त महतारी के सेवा कर दे, त दई ददा मन चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कथे। ओतकी जुवार रोथे महतारी, "बेटा, मोला चाहा बर तरसा डारे रे।" तेकर ले एक दिन बेटी बेटा करते हो कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ जेमन दई ददा के सेवा नइ करे, तिमन चिकमिकी बांध के वह डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही, काबर मरथे? कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 महीना ल कोख में राखिस, प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन निखाक तोल खवाइस पियाइस, जायदाद के मालिक बना दिस। तेकर नइ हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा हे तेकर होबे, वो तिरस्कार करथे, "गेट आउट रे, उधर जा" कथे। त ओकर आशीर्वाद पाना हे, तब एकर आशीर्वाद जरूरी हे। अउ माता आशीर्वाद दे दिस, तहन दुनिया के सब देवी देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात लइका, हाँ, खेले लग गे गा, हे नी, लइका खुश हो गे। 5 दिन होइस तब संत महात्मा मन कथे, "अब भई आहे तब नाती जी, एकर नामकरण।" तब उद्यालक कथे, "देखो, हे नी, ये कन्या कुमारी हे, हाँ, अउ लीला हे ब्रह्मा के, अउ नासिका से गर्भधान होइस, अउ नासिका से एकर उत्पत्ति होय, तब ये लइका के नाम, एकर नाम नासकेतु होही, एकर नाम नासकेतु होही, एकर नाम नासकेतु होही, एकर नाम नासकेतु होही। दुनिया में धर्म कमाही, दुनिया में धर्म कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम नासकेतु होही, एकर नाम नासकेतु होही। एकर नाम नासकेतु होही, एकर नाम नासकेतु होही। एकर नाम नासकेतु होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नामकरण होगे ददा, नासिका से उत्पत्ति होय एकर सेती एकर नाम नासकेतु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा के, हाँ, एक पहिली तो पुत्र मिलही कहिके हे, अब वरदान शुरू होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, त शादी होही, अब वरदान ल सफल करना हे। तब ब्रह्मा लीला रचे लग गे, लइका सुताय रहय, काजर पाउडर लगा के चिमक दे ब्रह्मा आके, नाती हे, अउ चिमके त रोय लइका ह गा, महतारी फेर, हाँ, चुपे कराय, "चुपे रबे लाला, मोर चुपे रबे दोनों रे," कही त। लइका एक झन आ जाथे नहीं, तहन माता मन ला गाना गाय के छुट्टी मिल जाथे। कइसे? जवान बहू आहे ते गाना गाही त गांव भर हंस डारही गा। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धर के छत में चघ जाही वो। तब टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। तब कइसे कथस वो? कथे, "नी वो बाबू ल खेलात हों," कही। वो बाबू ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे। त गा, कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। काया माया म जम्मो भुला गे। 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 श्रीनाथ नारायण के गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। स्नान करे ल गंगा म पहुंचे हे। है नी, लइका रोइस गा, कथे, "अरे, ये गंगा म कहाँ के ये पुत्र आ गे?" टाप ले धरिस ओ लइका, अउ टाप ले धरिस अउ आश्रम में ले आइस। अउ साधु रहय ते मन कथे, "ये का हे?" कथे, "अरे, गंगा म मिले हे रे भइया, है नी, कइसे करों एला?" साधु प्रवृत्ति कोनो ल दुख में नी छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करबो? कथे, "गौ माता गोरस पिया के जियाबो।" गौ माता गोरस पियात हे, लइका हवे, जइसे ओकर पिता कर पहुंचिस ओ लइका, तब एकर दिमाग फिरे लग गे गा, कथे, "अई, मोर लइका ल नदिया म छोड़ देंव," कहिके दौड़िस गा, जाके देखथे त उच कर थोरे रही। अउ तरी डहर बोहाय होय कहि तरी डहर दौड़े, लइका के वियोग में चंद्रकला पगली हो गे। मेरे प्राण आधारे आजा, मेरे आंखों के तारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे प्राण आधारे आजा, मेरे आंखों के तारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे आंखों के तारे आजा। धर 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 रोए लग गे। पुत्र ल नी पइस नहीं त नदी के टाप में दौड़ते दौड़ते पगलाय असन हो गे। जे लइका ल देखे ते मोरे लइका कहिके पाय पोटारे ल धरे, पगली कहिके मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ हाथ रे पगली आगे कहिके मारे, मूड़ फूट जाय। तर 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 लहू बहात, का करे बिचारी। पुत्र के वियोग में लइका मन ल देखे त मोरे पुत्र हे कहिके चंद्रकला भटके लग गे। अउ घुमा फिरा के ओला लानथे कहाँ? उही आश्रम के तीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही आश्रम के तीर। काबर? पहिली तोल पुत्र मिलही, त वो लड़की ल देखबे, तब विवाह होही, त दूसरा वरदान सफल करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोरस पिया के लइका ल सुता दे हे उद्यालक के आश्रम में। अब सब साधु मन काम पूजा करत हे गा, पूजा पाठ। ओतकी जुवार पगली पहुंची, लइका रोए लग गे गा। अउ लइका रोइस त मोरे लइका ए कहिके जाके टाप ले ओ लइका ल धर ली। अउ स्तनपान करात हे, दूध पियात हे। साधु मन कथे, "लइका अचानक कइसे चुप हो गे?" आके देखथे तो पगली बरोबर लइका ल दूध पियात, धरिस पथरा ल गा, मारबो कहिके, छोड़ पागल कहिके। उद्यालक कथे, "का करत हस? ई पगली लइका ल धर।" "अरे कोनो होय, पियात तो हे का दूध?" "कइसे?" "माता के दूध ए, कोनो होय, पियात तो हे।" "अरे पियान दे, तहन ले लेबे बालक ल।" ओतकी जुवार ब्रह्मा प्रगट होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे। वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे। ब्रह्मा जी आगे, देखिस ब्रह्मा ला तो उद्यालक प्रणाम करे लगे, "प्रणाम पिताजी।" कथे, "खुश रहो।" कहे लगे, "हाँ बेटा, तोला मैं वरदान दे हूँ, पहला वरदान, है नी, पहली तोल पुत्र मिलही के हूँ। हाँ, ए तोर पुत्र है।" "पिताजी, मोर बर न बिहाव, कहाँ पुत्र?" कहे लगे, "एक दिन तपस्या ल टूटे त गंगा म नहाय ल गे ना?" कथे, "हव।" "त छींके त का होगे?" कथे, "मोर नाक फूट गे रिहिसे।" "त फूल में पोंछे ना?" "हव।" "वो फूल कहाँ हे?" "वो तो बोहा गे सरजू जी में।" "हाँ, बोहई तेली छोकरी सूंघिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नासिका के माध्यम से तोर रुधिर पहुंच गे, गर्भधान हो गे। अउ गर्भधान होइस, ओकरे तरफ के तोर पुत्र हे। पहली पुत्र मिलही कहे रहेंव, ए दे, अब छोकरी ल देख, तब तोर बिहाव कर। देखिस मैं पगली मगली सही नी हों किहिस। कहे लगे, "बेटा, ये पगली नहीं होय, चंद्रकला हे, अयोध्यापुरी के राजकुमारी। पुत्र के वियोग में पगली असन हो गे हे।" तब तो ब्रह्मा हाथ ल रख दिस गा ओकर सर में। अउ जइसे हाथ रखिस हे, तो विधाता विधाता ए, जे दुनिया ल बनात हे, ते वो पगली ल नी बनाय सकही? तब भगवान हाथ रख दिस, मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा। अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा। अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 सुंदर, जइसे ब्रह्मा हाथ रखिस, ओ त अति सुंदरी कुमारी गा, कहे लग गे, है नी? अब करबे नहीं, देखिस तब कथे, हाँ, अब हो जाही भाई बर बिहाव। पगली असन दिखत रहिस हे, भगवान के कृपा, राजकुमारी चंद्रकला, चंद्रमा के बरोबर रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे ओला देखिस हे, आप पसंद आथे ना? कथे, "हव पिताश्री, आपके बानी मिथ्या नहीं हो सके। पहिली मोला पुत्र मिल गे, अब लड़की ल देखे हंव, अब आखिरी वरदान सफल होही, अब बिहाव करबो।" त एकर माता पिता ला तब अवगत करिस नारद जी, कहे लग गे, हाँ, रघु राजा रानी ल बताय लग गे, बात अइसे हे, अउ तोर बेटी ला, है नी, हमर भाई बहू बनाबो कहिके पिताजी लीला रचे रिहिस गा, वो गर्भवती नहीं हे, गर्भाधान कहे गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बेटी साफ पाक हे, चरित्रवान हे, गुणवती हे, अउ ओला ब्रह्मा जी हा अपन, हाँ, बहू बनाहूं कहाथे। अब चलो तुमन सब झन कथे, सब बात ल सुनिन ना, तब अयोध्या वासी मन सब पहुंचिन ददा। चंद्रकला देख प्रणाम करे लगे, बेटी, मोला कई प्रकार के तोला लोग लगाए रे, आज प्राण ल त्याग देते, त तोला कहाँ पातेन कहिके रोए लगे, कहे लगे ब्रह्मा कथे, ये सब विधि विधान हे जी, अब मैं वरदान दे रहेंव मोर पुत्र ल, पहिली तोला लइका मिलही, ओकर बाद, अउ लड़की ल देखबे, तेकर बाद विवाह होही। अब दू वरदान सफल हो गे हे, बिहाव ल सफल करना हे।